सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के सबसे बड़ खबर, जी हाँ, फर्स्ट लुक खेसारी लाल यादव के बाबा धाम के एल्बम। जी हाँ, लोग के बतौले नहीं बीते दिन की 2017 में धांसू एंट्री देवे आ रहा बड़े भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल। जी हाँ, उनकर होम प्रोडक्शन कंपनी खेसारी एंटरटेनमेंट के माध्यम से उनकर बाबा धाम के फर्स्ट लुक एक बेरा रउआ लोग के बीच उपस्थित हो गई बा। जी हाँ, रउआ लोग ओकरा के देख सकतनी। जलवा चढ़ा के नाम से उनकर नया एल्बम बहुत जल्द मार्केट में रिलीज होके खातिर तैयार बटे। ओकर फर्स्ट लुक रुआ लोग के बीच हमनी के जारी करते। सबसे पहले बहुत अद्भुत क्षण बा कि जब छपरा जिला भोजपुरी के माध्यम से रुआ लोग के बीच पेश होताटे जलवा चढ़ाली के फर्स्ट लुक, तो समझ सकतनी कि हमनी के कितना तेज न्यूज रुआ लोग के बीच हमनी के देवे खातिर तैयार रही सन। तो रुआ लोग देख सकतानी कि पवन पांडे आजाद सिंह के गाना लिखल और खेसारी लाल के आवाज में बहुत जल्द बाबा धाम बाबा के भक्त लोग खातिर, कांवरिया लोग खातिर और बैजनाथ धाम जाए वाला वो सारा भक्त लोग खातिर खेसारी लाल अब की 2017 में लेके आ रहा बाबा धाम के धांसू एंट्री। बहुत बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर गाना जना के फर्स्ट लुक आज सबसे पहले छपरा जिला भोजपुरी के माध्यम से जारी कैले बनी सन। देख के रुआ लोग कमेंट करी, लिखी, शेयर करी और बताई कि रउआ लोग के ई न्यूज कैसन लागल हटे, कैसन फोटो लागल है, कैसन पोस्टर खेसारी लाल यादव के लागल है, आ कितना रउआ लोग इंतजार करतनी उनका एल्बम के। ई चीज हमनी के रउआ लोग जरूर शेयर करी। अब बस इंतजार रह गई बा गाना के, हमनियों के इंतजार बा, रउआ लोग भी बेकरार बनी। तो हमनी के बस बहुत जल्द रउआ लोग के अगला न्यूज में बताएम सन कि खेसारी लाल के एल्बम के एंट्री गाना के कहिया होता। भोजपुरी के ताजा खबर रउआ लोग के बीच ऐसे ले आओ। तरफ से बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट में। धन्यवाद।